एक बार की बात, झंडू सवारी ढोण खातिर नया टेम्पू ले आया। उसनै दिन रात टेम्पू ए टेम्पू दिखै। एक रात नै वो सूता सूता बोलण लाग्या, "आ जाओ भाई, आ जाओ, टेम्पू चाल्लै सै, तावळे से आ जाओ।" फेर या बात वो जोर जोर तै बोलण लाग्या। या सुण कै उसकी बहू उसतै बोली, "के बात जी, आज न्यू क्यूकर बोल्लो सो?" झंडू बोल्या, "कित जावैगी बेबे?" या बात उसका बाबू सुणै था। वो बोल्या, "अरे मेरा ससुराला, के बोल्लै सै बहू नै?" झंडू नींदां में फेर बोल्या, "ताऊ, तू तो पाछै लटक ले।" एक बार की बात, झंडू का बाबू उसतै न्यू बोल्या, "बेटा, बड़ा होकै तू के बणैगा?" झंडू बोल्या, "बाबू, मैं बड़ा होकै गुलेल बणाऊंगा अर तित्तर मारूंगा।" उसके बाबू नै जाणी, छोरे का तो दिमाग खराब हो गया। वो डॉक्टर धोरै ले जा सै। डॉक्टर उसनै एक महीने की दवाई दे दे सै our new कह सै, "एक महीने पाछै ले आइए।" एक महीने पाछै दोनों बाबू बेटा डॉक्टर धोरै गए। डॉक्टर कहवै सै, "बेटा, बड़ा होकै के बणैगा?" झंडू कहवै सै, "मैं खूब पढ़ूंगा।" उसका बाबू बोल्या, "फेर?" झंडू बोल्या, "विदेश जाकर नौकरी करूंगा।" झंडू का बाबू बोल्या, "शाबाश बेटे, फेर के करैगा?" तो झंडू बोल्या, "उड़ै एक बड़ी सी दुकान पर जाऊंगा।" उसका बाबू बोल्या, "उस दुकान पर के करैगा?" झंडू बोल्या, "उड़ै तै एक बढ़िया सा अंडरवियर खरीद के ल्याऊंगा।" उसका बाबू बोल्या, "उसका के करैगा?" झंडू फेर बोल्या, "बाबू, उस अंडरवियर का रबड़ काढूंगा अर गुलेल बणाऊंगा अर तित्तर मारूंगा।" एक बार की बात, झंडू पंडित तावळ तावळ में किते ब्याह करावण चल्या गया। वो फेरे करांदा करांदा बीच में बोल्या, "बाछी ल्याओ।" वे ब्याह आळे बोले, "पंडित जी, बाछी का के काम?" झंडू पंडित नै हाथ अपणा माथे में मार्या our new बोल्या, "ओहो, या किताब तो दूसरी आगी।" एक बार झंडू पंडित कै चोरी होगी। झंडू रिपोर्ट लिखाण खातिर थाणे में गया, तो थाणेदार उसके मजे लेण खातिर बोल्या, "पंडित जी, तमनै रिपोर्ट लिखाण की के जरूरत सै? तम तो पतरे में देख के न्यू बता दिया करो कि चोर कुणसी दिशा में सै।" झंडू भी घाट नहीं था, पड़दा ही बोल्या, "थाणेदार साहब, जब मेरे धोरै पतरा हुंदा तो मैं थारे धोरै के डोके लेण आऊं था? रोणा तो यो ही सै अक वो चोर म्हारा पतरा भी ठा ले गया।" एक बै के बणी, एक छोरा जंगळ होण लाग रह्या, बीड़ी पीण लाग रह्या, गाणे गाण लाग रह्या, तीनूं काम कट्ठे करण लाग रह्या। उड़ै कै आवै था झंडू। झंडू न्यू बोल्या, "रै तू बीड़ी भी पीवै अर जंगळ भी होण लाग रह्या अर गाणे भी गावै, यो के मैच बैठाया तन्नै भाई?" वो छोरा बोल्या, "ताऊ झंडू, मेरै हो री सै कब्जी, मैं ज्यां तै बीड़ी पीऊं सूं अर गाणे न्यू गाऊं सूं, टेम पास हो रह्या सै।" ताऊ झंडू बोल्या, "भाई मेरी बात सुण, तेरा नाम के सै?" छोरा बोल्या, "मेरा नाम सै मंगळ।" तो मंगळ, तो मंगळ मेरी बात सुण ले भाई, तेरै हो री सै घणी कब्जी, तू खा ले हरी सब्जी, हे रै बोल मंगळ बोल, जंगळ होगा के नहीं? एक बार की बात, एक गाम में आधार कार्ड बनाणिये चले गए। दोफारा का टेम था, वे बोले एक छोरे तै, "जा रै, इस घर में तै एक गिलास पाणी ल्याइए।" वो छोरा बोल्या, "ना जी, मैं कोन्या जाऊं इनकै।" बोला, "क्यां तै?" बोला, "इनकी म्हारी तो लड़ाई माच री है।" बोला, "इसकै सार आळे घर में तै ल्या।" बोला, "इनकै भी कोन्या जाऊं।" बोला, "क्यूं?" बोला, "इन्हां तो मचवाई थी।" एक बै क्लास लाग री और मास्टर बाळकां तै गिणती सिखावै। वो गिणती क्यूकर सिखावै? न्यू सिखाण लाग रह्या, "एकाऊं एका, दो काऊं दौआ, तीन काऊं तिया, चार काऊं चौका।" वो न्यू सिखाण लाग रह्या। और सिखा के नै न्यू बोल्या, "बाळको, तड़कै या ए गिणती तमनै सुणाणी सै।" तो अगला दिन लिकड़ आया, क्लास लाग गई, मास्टर नै करया एक छोरा खड़्या, बोला, "हाँ भाई, जो कल मन्नै गिणती सिखाई थी, वो गिणती बोल।" वो छोरा न्यू लाग्या करण। मास्टर बोला, "बेवकूफ, ये गिणती है।" छोरा बोला, "के होया मास्टर जी, तर्ज तो मैं वा ए ले रह्या हूँ।" एक बार की बात, झंडू नै नया नया स्कूटर लिया अर सांझ नै अपणी बहू नै घुमाण खातिर ले गया। आंदे आणे अंधेरा हो गया। स्यामी सड़क पर ट्रक आवै था। झंडू की बहू बोली, "देखियो जी, ध्यान तै चलाइयो, स्यामी सड़क पर तै दो स्कूटर आवैं सैं।" झंडू बोल्या, "डरै ना, स्कूटर नै इनके बीच में कै काढ दूंगा।" उसनै ट्रक में ठोक दिया स्कूटर। झंडू अर उसकी बहू अगले दिन अस्पताल में धोरै धोरै पड़े। अर झंडू की बहू बोली, "मैं कहूँ थी नै अक ध्यान तै चलाइयो।" झंडू बोल्या, "मन्नै के बेरा, सुसरे पैर तै पैर मिला रहे थे वे।" एक बार की बात, झंडू शहर में जावै था। रामफल बोल्या, "भाई झंडू, तू शहर में तो जावै सै, ले मेरी चिट्ठी ले जा, बहुत जरूरी गेरणी सै।" चार दिन पाछै झंडू रामफल फेर मिले और रामफल बोल्या, "झंडू, चिट्ठी गेर दी थी?" झंडू बोल्या, गोज में तै काढ के, "ले भाई अपनी या चिट्ठी, जब घणी इतनी तावली सै ना, तो और किसे पे गेरवा लिए।" एक बार की बात, एक आदमी नै एक झुगला सिवणा दे दिया टेलर कै। टेलर बोल्या, "ले जाइए थोड़े दिन में।" वो एक दो महीना में गया, नै बोला, "हाँ भाई टेलर साहब, सिम दिया?" नै बोला, "ना जी, इबे तो नहीं सिम्या है।" उल्टा चल्या गया। न्यू होंदे होंदे टालदा रहा टेलर, वो जांदा रहा, वो टालदा रहा। इब वो जिसका झुगला था ना, वो छोरा पूरा ही बड़ा हो गया, पूरा बड़ा हो गया, उसका ब्याह हो गया, फिर उसका बालक हो गया। उसने सोची, "ले, वो झुगला इसका काम आ जाएगा।" वो फेर गया, "टेलर साहब, झुगला सिम दिया?" टेलर नै लेके लत्ता और उसतै न्यू बोल्या, "ले बा, अपना यो लत्ता ही ले जा, मैं इतने जल्दी आला के ना सिम्या करदा।" एक बार के बणी, किते भंडारा में जिमणवार लाग री। उस जिमण आली लाइन में एक आदमी बैठ्या आंधा। उसकै आगै मजाका में एक लाड्डू धर दिया पत्थर का। इब वो बेचारा मुंह में लेके फोड़ै उसनै, क्यां नै फूटै, पत्थर था वो तो। उसनै छो मारण के नै वो बगा के मारया। आगै गंजा था, उसके सिर में मट दे ही लाग गया। लागदे न्यू बोल्या, "अरे फोड़ दिया।" वो न्यू बोल्या, "अरे फूट गया तो आधा मेरे तै दे दे।" एक बार की बात, एक बार एक छोरे की बहू आगी बहंगी, तो वो अपनी उस बहंगी बहू नै लेके फिल्म दिखाण ले गया। फिल्म देख दाख के सांझ नै आए, फिर उसकी वा बहू बोली, "जी न्यू बताओ, जो उस फिल्म में हीरोइन थी, उसकी आंख अर मेरी आंख मिले हैं?" वो छोरा बोल्या, "रहण दे, बैठी रहो नै, तेरी आपस में तो मिलदी भी कोन्या, उस गेल्या जब मिलेंगी।" एक बार की बात, झंडू नै दो छाज बांध लिए, एक ही साथ के, एक ही साथ के, घणे बालक कट्ठे कर लिए। न्यू बोल्या, "अरे बालको, मैं छात पर तै उड़ूंगा, जब मैं छात पर तै उड़ूं ना, तम तले खड़े होके न्यू करियो, मोर, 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 मैं मोर बन जाऊंगा।" तो झंडू तो बांध के छाज हाथां के छात के ऊपर चढ़ गया और नीचे बालक रुक्के लागे मारण, "मोर, मोर, मोर।" झंडू नै मारी छात पर तै डांक, धरती में पड़दे कुल्ली टूट गई और पड़दे न्यू बोल्या, "पीऊ।" एक बार बादशाह अकबर नै बीरबल तै पूछ्या, "तू जितना बुद्धिमान सै, थारे गाम आले भी उतने बुद्धिमान सै?" बीरबल बोल्या, "महाराज, आप खुद जांच कर ल्यो।" अकबर कुछ दिन बाद गांव में भेष बदल के जावै सै। गांव के बाहर जामण के पेड़ पै झंडू जामण खाण लाग रह्या। अकबर बोल्या, "भाई, मन्नै भी दिए दो जामण।" झंडू बोल्या, "ठंडे खाओगा अक गरम जामण खाओगा?" अकबर नै सोची, "ठंडी जामण तो सदा ए खांदे आए, आज तो गरम खा के देखां किसी लागै सै।" वो बोल्या, "बा गरम आण दे।" झंडू नै दो जामण तोड़ी अर रेत में भर के अकबर तै पकड़ा दी। अकबर नै रेत में भरी जामण देख के फूंक मार के अर फेर खाई। खाए पाछै बोल्या, "रै ये तो गरम कोन्या कित्ते तै भी।" झंडू बोल्या, "गरम ना सै तो फूंक क्यां तै मारी थी?" एक बै भाई घट्टू गंडा चूसण लाग रह्या था। उसके पाछै खड़्या झंडू, वो गंडे के झूठे छिलके ठा-ठा के चूसण लाग रह्या। घट्टू बोल्या, "रै झंडू, तन्नै शर्म कोनी आंदी, तू झूठे ठा-ठा के चूसण लाग रह्या?" तो झंडू बोल्या, "शर्म तो तन्नै आणी चाहिए, तू छिलका में जमा ए रस नहीं छोड़दा।" एक बार की बात, ताऊ झंडू और उसकी घरआली दोनों बहुत हरकती आलसी थे। वे नहाण धोण पै जमा ध्यान नहीं दिया करते। एक दिन ताऊ अपनी घरआली नै आके बोल्या, "भागवान, एक बात बता, तू 20-20 दिन बिना नहाए क्यूकर रह जा सै? मेरे तो 19वें दिन खाज चालण लाग जा सै।" एक बार की बात, एक बार झंडू हरकती जामण के पेड़ के तले बैठ्या, धोरे के एक आदमी जाण लाग रह्या था। झंडू बोल्या, "अरे भाई, दो चार जामण तो तोड़ दे।" उस आदमी नै जामण तोड़ दी। फिर झंडू बोल्या, "ठा के तो दे दे।" उसनै ठा के दे दी। फिर झंडू बोल्या, "अरे भाई, खुआ तो दे।" उसनै खुआ दी इसतै। आदमी जाण लाग्या तो फिर झंडू बोल्या, "अरे भाई, गुठली कूण काढ के जाओगा?" एक बार एक कॉलोनी में एक धोरै हारमोनियम था और वो खूब रियाज करया करता। तो उस धोरै एक आदमी आ गया, वो बोल्या, "भाई, हारमोनियम बेचेगा?" न्यू बोल्या, "बेच दूंगा।" न्यू बोल्या, "कितने में?" न्यू बोल्या, "तू बता, के देगा?" वो बोल्या, "मैं तो 100 रुपये दे सकूं हूँ।" न्यू बोला, "मैं 100 रुपये कोन्या ल्यूं।" न्यू बोला, "क्यां तै?" न्यू बोला, "50-50 रुपये तो कई घरां म्ह तै आवैं हैं, न्यू कहवैं हैं अक इसनै बंद कर दे।"